दिया तो रोड छोड़ के बैठे चाहिए एक्सीडेंट हमरा कचराई में आ ड्राइवर ए भाई क्यों कौन ये गाड़ी चलो लागी तारा गाड़ी के धा लागल थोने काका का बाही टूट गई इस जगह का फैन भाई भाई वो हमारे गाड़ी के ना हो बीवी होल पार्किंग बिहारी इंजन अनित्य का टल जेटर हो जगह का फैन बड़ो गनीमत भइला में फारवन और सोला हो कहा तारा की भारवन अरसल हा आज के बाद मैं गाड़ी लेके चली आइलो अच्छा तो देखत में बड़ा ही मोटका खूंटा बीच रोड में हला दे आज जब भाई खूंटा जाके तारा गियर बक्सा में एक बेर ठेक जाई ए चित कबरू ड्राइवर लगबो मोबाइल छिरी के कदम गाड़ी आई तो पीछे पर खूंटा हला दिए और खूंटा में गियर बक्सा में जाके ठक जाए लागे मोबिल छीरी के भाई जब हम लागे मोबिल छीरी के तो लिया के जर के लगिया पिटोर आए मर्दवा करे जरल मोबाइल का होई ले जाके घरे कोल में लगोइयो भाई जी खूंटा हला दो चाहे बोली हला दो अपना गाड़ी को हलमान गियर में ठोकोनी आइसलेटर पर लाद के झरझरावानी आइता खूंटा के नीचे धसवानी अबे तारा खूंटा से गियर बक्सा ना भेटा आए बाबू त तू ना मरबा गाड़ी महले के आइबो ए भाई हम गाड़ी है पे नहीं हम गाड़ी है पे जाए बाबू परपराता अरे तोहरो छन छनाला कहाँ बड़ा तारो ए बाबू ड्राइवर ई रात से गाड़ी लियम तम त बीचे रोड में गड्ढा कटम तम आ जब तेरा गाड़ी के चक्का फसन तम चित कबरू ड्राइवर रात भर पीक पाक करम तम ई हुसियर कौन जब हम गाड़ी ले आनता त बीचरे पर गाहा खोनंतो और गाहा में हम गाड़ी फसंतो कद रात भर किचिर पिचिर करो भाई तो हम हलमान गियर में ठोकन तो आइसलेटर पर लाद के झरन तो आइता गाहा के टपोन तो अबे तारा गाहा में गाड़ी ना फंसी ए बाबू तो तू ना मनबो ए हम गाड़ी वही पासा के जाई आसा के आई देखो ना मनबो तो खतरा हो जाई ए तब गाड़ी वही पे आई वही पे गामा भाई रोमिंदर भाई डॉक्टर ए मर्दवा हमरे के त पटदारी महाथाथी हो गइल अच्छा जाए दो की तो पोरचोला दुहा देहला पोर ना तो दुहा थे लहला पोर अच्छा तो भाईवा हमरे के परिचय हो गई ई मत कहे जे ई पिटोइनी है तू रे हम पिटैनी है माने हम को है गामा भाई कहाँ रहता रहो कहाँ रहता रहो हो यो अभी तू नाचे में बारो हो यो अभी तू नाचे में बारो भाई तो बाबू बुझाता कि अमेरिका से लौट के आइल बा तू कहाँ रहता रहो ए जी हम कलकत्ता में जाके सर्विस घींचता वाह ए जी मास्टर साहब हाँ जी मैंने देखी ना कलकत्ता के सर्विस में ना गई बात एकदम झूठ बोलता है ये सच बोलता है ई कलकत्ता में सर्विस ना करत रहे हैं ई ठेला पे घुमा के हई हई से बेचत रहे हैं तू को बाचल में ले ना जा तार बाल बच्चा फरहार को गाली कद सेब बेचता बोतल को
कहीं का ए बाबू ए ओ तो ठेला पर दुइये गो सेव रखले बड़ो सो बिका गइल बा दूगो बाचले बा आ दुइये गो लेके घुमाओ तर ओहू में वो छोट बा वो बड़ बा देखा बाबू तब तारा सेव पर हमरा शौक लागता एगो चकलेटवा हो छोटकी ए बाबू तनिके के टेस्ट कराओ तो खियाओ पदी हां हां कोई बस से ना कुचाई तो मुंहवा में डाल के पागल कही के रे हो पुरानिया आदमी जकरा मुंह में एको दांत नहीं उनका से सेव कुचाई रे अरे ना कुचाई तो भूख दे उगुल तो दिए अरे सेव के बिजनेस छोड़ देला बा झूठ बोलता आजकल बाबू का देखो तानी सब रही ठेला लेके निकल जाता अच्छा अब वही पर एगो छोटका सिलेंडर धो के दिन भर अंडा बेचता तू गो उबालल बा ले ना जा तार बाल बच्चा फ्राई क के खा घाली ए भाई हमार नौकरी हमरे के कह दलू नाम से बेचत रहनिया नया अंडा बेचत रहनिया भाई वो होटल में गिलास मजत रहनिया हो यही पर हमनी के बोतल बनवले बड़ा तब बोतल में चपाक बननिया हो तनख्वाह कितना रहल तू ही ना बताओ कितना रहल 10,000 ये आखिर बोतल कहीं का हो तब कितना कमात रहल 20,000 बीसा तो शिवानी टेसा पकड़ के तो लादे ना उठाऊनी बड़ा पैसा के आमदनी हो गइल बा हो तब कितना कमात ला 50,000 कहते मैं घरवा में डोकोटी डलवावे ले सो तारा घरवा के गवर्नमेंट सर्विस कहला कि ना आ कि नाच में कैसी होगी चला बोल मार के 40,000 और 50 कमाए के रही तो ये फैक्ट्री रहला ए भाई हमार तनख्वाह हमरे के कह दलो ना बीमारी का भेलो ही बानी ना लेके आई नहीं बानी महीना में 3 इलाज फूट जाता तनख्वाह गायब कौन मुंह लगे घरे जाई का कहई तहर काका गइल बड़ा तहरा मामा की यहाँ हम बानी का हम ही बानी तू बड़ा हाँ। तन घरवा को दबा ये साहू भाई आइल बानी चित कबरू चल रहा तो शीशा में रूप देख के अपन ना चल रहा है कहा तार कि घरवा कह दबा कि साड़ू भाई आइल बड़े आज मजाक को दहलो तो को दहलो आज के बाद हमरा से मजाक करी हमन आज के बाद पार्टी मजाक ना होई ना होगा चाहिए आज से बाद पैसा मिले तो पार्टी मजाक ना होई ए बाबू का तनी वहां के शुक्रिया ना कह दो त हमार शुक्रिया सुख हो गइल बा रे तोर शुक्रिया सूख गइल बा अब पन के मान के बाना रे नइखे पनके वाला तेगो बोरिंग करा ले ता कोलवा में जागा बा चुप जाना तर का है का है तहरा घर से हमरा घर से जम के झगड़ा हो गइल बा अच्छा मोट माट चलत है माने मगर से झगड़ा भइल बा राय नइखे बाबूआ राय नई खे मोट माट चलता हम घरवा से त हम मोट पड़ गइल बा मोट पर गइल बा तू को तो तोरा घरवा से हम मोट पड़ गइल बा कत